श्रीराम जय राम जय जय राम. श्री रामदूत आंजनेय सोस्त्रम. रम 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 रक्तवर्णम. रम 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 रक्तवर्णम दिनकरवदनम दीक्ष्णदंष्टाराकराळम. रम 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 रम्यतेजम किरिचलनगरम कीर्तिपञ्चादिभद्रम. रम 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 राजयोगम सकलसुभनितिं सप्तभेदालभेद्यं. रम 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 राक्षसान्तं सकलितिसयसं रामदूतं नमामि. गम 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 गड्गहस्तं विषज्वरवहरणं वेदवेदांग दीपं. गम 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवदासुप्रकाशं. कं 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 कल्पवृक्षं मणिमयमकुटं मायमायास्वरूपं. कं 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 कालचक्रं सकलदिसयसं रामदूतं नमामि. इं गिं गिं इन्द्रवन्द्यं जलनितिकलनं सौम्य साम्राज्यलाभम्. इं गिं गिं सिद्धियोगं नदजनसदयम् आर्यपूज्यार्सिताङ्गम्. इं गिं गिं सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम्. इं गिं गिं चित्स्वरूपं सकलदिसयसं रामदूतं नमामि. सं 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 साक्षिभूतं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं. सं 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 सत्यगीतं सकलमुनिनुतं शास्त्रसम्पत्करेयं. सं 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 सामवेदं निपुण सुललितं नित्यतत्त्वस्वरूपं. सं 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 सावधानं सकलदिसयसं रामदूतं नमामि. हं खं खं हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मवधारं. हं खं खं अन्तरात्तमं रविशशीनयनं रम्यगम्भीरभीमं. हं खं खं अट्टहासं सुरवनिलयं ऊर्ध्वरोमं कराळं. हं खं खं हंसहंसं सकलदिसयसं रामदूतं नमामि. इति श्री रामदूतस्तोत्रं सम्पूर्णम्. श्रीराम जय जय राम.